बानी ऐसे कि सबके दिल में अब दर्द बा भोजपुरी के। तो हमनी के कहे के ये बा कि सब लोग मिल के संकल्प ली। अब हमनी के जनगणना भी होता तो उनमें सब लोग अपन मातृभाषा हिंदी के जगह पर भोजपुरी लिखवाई बा। ये हमनी के बा ये ऐसे कि हमनी के हिंदी ठीक बा, एक भोजपुरी के मौसी है, लेकिन रह गई माई और मौसी में अंतर बा। ऐसे हमनी के अपन भोजपुरी में हर कार्यक्रम करे के बा, बोले के बा, लड़का के जौन बा भोजपुरी ओहू के सिखावे के बा और हमनी के भोजपुरी पाठशाला के तरफ भी चलल जाई। लेकिन धीरे धीरे कुछ बाना पढ़ाई बार और अंग्रेजियों पढ़ी, संस्कृत पढ़ी, सब पढ़ी, लेकिन अपन प्रयोग में माई के भाषा ही करी। ऐसे कि हम अंग्रेजी के प्रोफेसर साहब बानी तो सरकार पैसा देती है अंग्रेजी पढ़ावला के, तो वहाँ के 45 मिनट पढ़ा ली और घरे आई या माइयों से अंग्रेजी में बोली तो ये बात नहीं है। ऐसे संस्कार बा। एगो भारत के बहुत बड़ा विषैला जंतु भी बा कि चलेला आ जब घुसे के होला बिल्ली में सांप तो अपना सीधा ऐसे हमनी के अब सीधा हो जाए के बाद आ सब अपन काम करे के बाद कितना सुंदर आप सबके आ जाए। तो हमनी के आगे बढ़े कदम रुके के नहीं खे, मजबूरी में रही लेकिन बात भोजपुरी में करी। सब विवाह यानी हमनी के जन्म से मरण तक 16 संस्कार जौन बा भोजपुरी में बा। अगर एगो शुभ काम होता तो गांव के हमार माता बहन लोग गीत जौन शुरू करी वो मैया के गीत शुरू करी और भोजपुरी बा निमिया के डाली मैया डाले ली हिरोरवा की झूमी झूमी ना सब जगह बा। अबे बा बारात चलता तो डोलावा जे साजे ले कवन भैया हो जिनके बहिना देली आशीष। अबे गोवर्धन पूजा हुई जुग जुग जियो भैया गीता दीदी देली आशीष। हर जगह हमनी के बा, लेकिन हमनी के फुल पैंट और टी शर्ट पहिर के पाश्चात्य सभ्यता में भोजपुरी के कचारे लागता नहीं जा। ये हमनी के अफसोस के बात बा। ऐसे बार बार हम जोड़ देनी कि रही कौनो मजबूरी में तो बात करी भोजपुरी में। तो हम समय कम लगाए ऐसे हम आगे हम सोचतानी कि हमनी के बीच माननीय वीरेंद्र प्रसाद शिक्षक बानी यहाँ के बहुत सुबह से आयल बानी, समय दिले बानी। अतवार के रविवार के दिन एगो बा सब लोग के वही प्राण बसेला। 6 दिन सरकारी में आ 1 दिन तरकारी में यानी घरे रहे के बा। तो हमनी के पीछे यहाँ के नाम भी बा इंद्र बानी, वीर बानी। अब माननीय वीरेंद्र प्रसाद जी अपन विचार रखी और भोजपुरी के सहयोग में अपन समर्पित भाव अर्पित करें। हमार सुबह ले ली, हमार शाम ले ली, आज के खुशी तमाम ले ली, का पता काल मिलब के ना, ऐसे वीरेंद्र के प्रणाम ले। सचमुच भोजपुरी जौन है जैसे दोनों आदमी कहनी है वो तो माई के भाषा ही है। अब माई के भाषा हमनी के माई के आंचल में सीख ले बनी से एक महानता तो कभी भूलल ना जाए। बाबूजी सब अमिताभ बच्चन के मुंह से जब निकलल कि अभी तक हम पापा ना करी बाबूजी कहिए, तो इतना महानायक अगर अपना बाबूजी के बाबूजी कहता तो ये से बढ़ के भोजपुरी के का हुई। यहाँ लोग कहनी है एकदम स्पष्ट बात। भोजपुरी ऐसा भाषा है जैसे बोलता है तो लगेला कि आपन आदमी अपना से सट के कोनो बात कहता बढ़िया कहता। आ भोजपुरी आत्मीयता होला। अगर वह चल जाए बंगाल में, बंगाली एगो बोली तो वह समझ में ना आई, तो हम भोजपुरी बोली ले तो ओकरो समझ में ना आवे। वो 4 गो गाली दल समूह कर कोनो अंतरे नहीं है, ओकरो समझ में नहीं आओ ना हमरा समझ में। लेकिन भाषा की आत्मीयता, भाषा के समर्पण आ भाषा के लगाव अगर जो भोजपुरी में बा वो शायद हमरा तो ना लगे कोनो दूसरो भाषा में बा। तब अपने आप में भोजपुरी बहुत बा। हमने के प्रयास कर जाओ कि 8वीं अनुसूची में आ जाओ। ऐसे हम कहब कि हम निमन हैं चाहे बाउर हैं, हम मोदक हैं चाहे माहुर हैं, ऐनी शरण के चरण में पिया, रौरा हमरे हैं हम राउर हैं, रौरा हमरे हैं हम राउर।
जय भोजपुरी, जय भोजपुरिया, जय भोजपुरी, जय भोजपुरिया, जय भोजपुरी। जय भोजपुरिया।